क्या साढ़े प्हाड़िये लोक मरने आस्तै बनाए दे तुसें? मरने आस्तै बनाए दे तुसें? कि साढ़े प्हाड़ी लोकां कोई बेली वारस निं ऐ? क्या एह् सरकार गी वोट निं दिंदे? क्या सरकार दा हिस्सा निं हैन? उप्पर साढ़े प्हाड़ें च बर्फ पवा दी ते इं'दी इत्त बजारै च लुक्क पवा दी। ते उप्परा जेल्लै डीडीसी साहब घरै औंदे तां लुक्क उं'दे पिच्छें पिच्छें घरै चली पौंदी। ते जेल्लै सनाया तां उ'नेंगी बड़ियां मर्चां लग्गियां। सत्य कहेंगे, सत्य लिखेंगे, सत्य चलेंगे। मिगी एह् दस्सन जेह्के मिगी इत्थै कल परसों बी बीजेपी दे लीडर जेह्के बजट उप्पर भाशन देआ करदे उधमपुर बड़े बड़े चैनल हैं जी, बजट बड़ा घैंट आया साढ़ा, दिक्खेआ मोदी सरकार ने प्हाड़ पाड़ी ओड़े। ओह् एह् प्हाड़ पाड़े तुसें दिल्ली च, जेह्का तारकोल मोदी होर अमरीका गेदे, जेह्का सप्लाई मोड़ा लेइयै ते मानसर धोड़ी मोदी साहब ने ओह् तारकोल पाया होना, जेह्का प्हाड़ पाड़ा, है नी? ते मानसरै हा उप्परे जेह्का तां ओह् पाकिस्तान धोखाधड़ी करियै नुहाड़े नै पराना कांग्रेस दे टैम दा जेह्का ओह् हा, होए दा हा कोई समझौता होए दा लुक्क दा, ते ओह् घोटाला होई गेआ नी। दैनिक स्टेट समाचार में आप सभी का स्वागत है। मैं हूं अरुण शर्मा। मैं बात कर रहा हूं पंचैरी क्षेत्र की और आज एक बार फिर सड़क हादसा जो है वहां पे पेश आया है और काफ़ी तादाद में लगभग 16 से 18 बंदे जो हैं वो घायल बताए जा रहे हैं और उसमें से सात लोगों को जिला अस्पताल उधमपुर में इलाज के लिए लाया गया है और दो जने जाओ, कोई टेंशन नहीं होए। इस साल पेशेंट दा एक्सरे ते आइए सुनते हैं कि आखिरकार क्या कहते हैं वहाँ के लोग कि आखिरकार ये जो एक्सीडेंट हुआ है, क्या कारण रहा है इसके पीछे। तो आइए देखते हैं ये रिपोर्ट। सिंह, सरपंच, ब्लॉक पंचायत दनौता से हूँ। तो हमारा जो एरिया जो है दनौता ब्लॉक पंचैरी के अंतर्गत पड़ता है और हमारा जो साथ में मोंगरी जो एरिया है उसमें एक्सीडेंट हुआ है। तो ये बहुत बड़ा हादसा हुआ है। तो इसमें जो पीएमजीवाईएस डिपार्टमेंट है उनकी लापरवाही है, क्योंकि देखिए इसमें ड्राइवर की कोई गलती नहीं हो सकती है, क्योंकि इतने बड़े बड़े खड्डे बने हुए हैं और डीसी मैडम जो हैं वो भी उस एरिया में इतनी बार राउंड लगा चुकी हैं। मुझे लगता है कम से कम डीसी मैम, एडमिनिस्ट्रेशन को ये चीज़ देखनी चाहिए कि इतने बड़े खड्डे हैं, ड्राइवर भी क्या करेगा, और इतना बड़ा हादसा हुआ है, इसको भी देखते हुए अभी डिपार्टमेंट जो है वो चुप है। मैं कहना चाहता हूँ यही कि पीएमजीवाईएस डिपार्टमेंट और अन्य जो भी हैं, तो इनको कम से कम और बड़े हादसे का इंतज़ार नहीं करना चाहिए। आप क्या सोचते हैं, कोई और बड़ा हादसा और जाने जाए तो तब जाके आप रोड को ठीक करोगे? इसकी दिशा इतनी ख़राब है रोड की। तो मेरी यही रिक्वेस्ट है, लास्ट टाइम भी मैं आपको बताना चाहूँगा, पंचैरी के अंतर्गत मेरी पंचायत में मालत एरिया पड़ता है, वहाँ भी जो है ये हादसा होने से बाल बाल बच गए थे। तब भी हमने रिक्वेस्ट की थी रोड की दिशा को सुधारा जाए कम से कम। तो इसलिए मैं एडमिनिस्ट्रेशन और पीएमजीवाईएस डिपार्टमेंट से अपील करता हूँ कि कम से कम बड़े हादसे का इंतज़ार नहीं करें और इस रोड की दिशा जो है इसको ठीक करें। जी हाँ, पाँच छः लोग के लिए अभी पूरी अपडेट नहीं मिली हुई है, लेकिन पाँच छः लोग के लिए सुन रहे हैं। आती है और वनडे गाड़ी है जी 2 बजे खोरगली से वापस आती है। तो ये तकरीबन कोई 10 बजे के करीब कैंथगली से 2 किलोमीटर गुल्लवान जगह का नाम है, वहाँ पे जाकर एक्सीडेंट हुई है गाड़ी। तो मेन कारण इस गाड़ी का एक्सीडेंट का ये है कि रोड की बहुत बुरी दिशा है, बहुत बुरी हालत है रोड की, जिसकी वजह से कि गाड़ियाँ चलने के रोड काबिल नहीं है। जिस जगह पे एक्सीडेंट हुआ वहाँ पे पस्सी गिरी हुई थी रात को, और गाड़ी थोड़ी बाहर से निकालने की कोशिश की ड्राइवर ने, तो डंगा बैठ गया, कच्चा डंगा बैठ गया और उसकी वजह से गाड़ी एक्सीडेंट हो गई। तो मैं एलजी एडमिनिस्ट्रेशन से, प्रशासन से रिक्वेस्ट करना चाहता हूँ उसे, कम से कम भी 5 साल से जिस रोड के टेंडर हुए हैं, तो यार आज तक 30% भी रोड कंप्लीट नहीं कर पा रहे हो आप। क्या एडमिनिस्ट्रेशन है, क्या कुछ समझ नहीं आ रही है, कैसा काम कर रहे हैं, कौन से कॉन्ट्रैक्टर हैं, क्या कैसे कॉन्ट्रैक्टर हैं, कोई समझ नहीं आ रही है क्या कर रहे हैं सब। जब भी डिस्ट्रिक्ट एडमिनिस्ट्रेशन, डीसी मैडम दो तीन बार गए मौके पे, ऊपर रोड में विजिट भी किया, पर उनके जाने से भी सिर्फ बस कभी ठेकेदार को थ्रेट दे रहे हैं कि पेनल्टी डालेंगे आपको, वो करेंगे, पर आज तक तो सर कुछ भी नहीं हुआ है। सिर्फ इंतज़ार कर रहे हैं एडमिनिस्ट्रेशन, डिस्ट्रिक्ट एडमिनिस्ट्रेशन और एलजी एडमिनिस्ट्रेशन सिर्फ इंतज़ार कर रहे हैं कि कब बहुत बड़ा हादसा होगा और उसके बाद ये कार्रवाई करेंगे। मैं एलजी एडमिनिस्ट्रेशन रिक्वेस्ट करता हूँ, कम से कम देहात में, चाहे वो पंचैरी, चाहे वो मोंगरी है, इस रोड इस तरफ कम से कम उन ठेकेदारों की सुध लीजिए। कहाँ है वो ठेकेदार, जब वो पीएमजीएस डिपार्टमेंट कहाँ पे है? दिक्खो, अज्जै दा जेह्ड़ा हादसा होआ, इस हादसे आस्तै इक डेढ़ म्हीना पैह्लें में पीएमजी सफाई डिपार्टमेंट गी बी अलर्ट कीता हा, डिप्टी कमिशनर उधमपुर गी बी अलर्ट कीता हा, रियासी प्रशासन ते उधमपुर प्रशासन में दौनीं अलर्ट कीता हा। में इत्थां गेआ, स्पैशल गेआ, रोड़े दे रिलेटेड गेआ ते असें कोठी लैह्र जाइयै इसी प्रोटेस्ट बी, इक जोरदार प्रदर्शन बी कीता। ओह्दे बाद च इ'नें कोई कैंकरा बी थोह्ड़ा जेहा मुट्टा हारा उत्थै पाए दा। लेकिन भाई साहब, जित्थै गड्डियां इन्नियां चला दियां, डंपर चला दे, बस्सां चला दे, उत्थै पैच पाने दा, मजबूत पैच पाओ। अगर पैच साढ़े उत्थै निं पे जित्थै हादसे होआ दे, जित्थै लोक मरा दे, उत्थै पैच निं पवा दे। लेकिन मिगी एह् बीजेपी दी साठगांठ निं पता लग्गी अज्ज तोड़ी कि मानसर मोड़ें कनेही लुक्क पवा दी भाई। उप्पर साढ़े प्हाड़ें च बर्फ पवा दी ते इं'दी इत्त बजारै च लुक्क पवा दी। ते उप्परा जेल्लै डीडीसी साहब घरै औंदे तां लुक्क उं'दे पिच्छे पिच्छे घरै चली पौंदी। ते जेल्लै सनाया तां उ'नेंगी बड़ियां मर्चां लग्गियां। में आखेआ, "डीडीसी साहब, तुस डिस्ट्रिक्ट चेयरमैन, साढ़े कौंसल दे चेयरमैन ओ, लेकिन थुआढ़ा कम्म उत्त रामनगरै जाइयै छोटे छोटे कोई जंदे उठी कुतै प्राइमरी हैल्थ सैंटर, उत्थै दिक्खेआ कोई निक्का मलाजम, उसी लगी गे दाड़ा मारना।" दाड़ा मारना तां इ'नें चोरें मारो, जित्थै बंदे मरा दे साढ़े, जित्थै दर्जनां लोक घायल होआ दे साढ़े। अज्ज किन्ने, 16 टू 18 लोक दे करीब करीब, जेह्ड़ी अज्ज तोड़ी जानकारी ऐ। क्या साढ़े प्हाड़िये लोक मरने आस्तै बनाए दे तुसें? कि साढ़े प्हाड़ी लोकां कोई बेली वारस निं ऐ? क्या एह् सरकार गी वोट निं दिंदे? क्या सरकार दा हिस्सा निं हैन? मिगी सनाओ ना एह् चीज। क्या एह् टैक्स निं दिंदे? इ'नें अधिकार निं ऐ पक्कियें सड़कें पर चलने दा? अगर इत्त पाले च पाला पौंदा ऐ, अगर पैच पेई सकदे, तां जित्थै हादसे होआ दे भाइया, जित्थै इन्ने डेंजर जोन न, जेह्ड़े इन्ने खतरनाक तिक्खे मोड़ न, जित्थै इ'यां समझी लैओ कि दिनै गड्डी चलाना बड़ा मुश्कल होंदा, ते बरखै च ते न्हेरै ते इ'यां होंदा कि कुसलै बी जेह्का ड्राइवरै दा मौत सिरै लेइयै चला दा होंदा। लेकिन अस आरोप ते लाई ओड़ने आं ड्राइवर पर, ट्रांसपोर्टर उप्पर, लेकिन इत्थै पूरी जेह्की विफलता, एह् रियासी एक्शन जेह्का, ते एडब्ल्यू ते जेई, इं'दी त्रैं दी मिली भगत ऐ भैया। अज्ज अगर लुक्क पौंदी तां 3 दिनें बाद लुक्क रियासी दफ्तर कि'यां पुज्जी जंदी जल्दी जल्दी ओह्? मिगी एह् सनाओ हां, एह् जेह्ड़ा ना पूरा अपना हफ्ता फिट कीते दा पीएमजीएसवाई डिपार्टमेंट ने। में पैह्लें बी आखेआ एक्शन गी, तूं जेह्ड़ा केस कल करना मेरा, ओह् अज्ज कर। में इ'यां बी बड़े भुगते ते मेरा 14 साल दी उमरै लग्गेआ भुगतना ते अजें तोड़ी भुगता ना गै, मिगी केसै कूसै दा डर निं ऐ। लेकिन थुआढ़ी खल जेह्ड़ी ऐ ना कि में तुआरियै साह् लैना ई, क्योंकि तुसें साढ़े प्हाड़ी लोकें गी जेह्का कि'यां मरने दा जरिया बनाए दा। कोई इं'दी पुच्छ मंग निं, कोई किश निं। कदें बालू मगर लग्गे उं'दे, कदें चित्तरे लग्गे। हून पिच्छें जनानी इक नुहाड़ी नाड़ गै खाई ओड़ी साह् लैने आह्ली। ओह् बचारी, चलो, नुहाड़ा बच्चा जेह्का आर्मी च हा, उसी थोह्ड़ी फैसिलिटी थ्होई, ओह् बची गेइयां। लेकिन ओह्दे पर तुरंत इक डिप्टी कमिशनर उधमपुर ने इक, जिसी आखदे कि फैसला लैता, गेइयां उप्पर विजिट कीता इ'नें, नुहाड़े बाद च ओह्दे पर लगाम लग्गी। ओह्दे पर लगाम लग्गी तां आए दिन दिक्खो हादसे होआ दे। भैया, बस जेह्ड़ी आंदी 52 सीटर बस होंदी, मतलब 52 बंदे ओह्दे च होने गै होने, दो ड्राइवर कंडक्टर होने, 52, 54 बंदे इक बस्सै च होने। ओह् डडलां किलो किलोमीटर थल्ले डडलां, अगर थल्ले बस जा उठी 54 चा इक बी निं बचदा, इन्नी डेंजरस एरिये न ओह्। लेकिन कोई बी पुच्छने आह्ला निं ऐ रेह्दा इ'नें। में आखना कि एलजी प्रशासन सुत्ते दा, अपना पीएमजीएसवाई डिपार्टमेंट सुत्ता, खाल्ली टैचियां कन्नै सारा मतलब रेही दा। अगर टैचियां कन्नै मतलब निं ऐ इं'दा, तां एह् रोड क्यों रिपेयर निं होंदे? एह् ठेकेदार क्यों ब्लैक लिस्ट निं होंदे? जेह्के बडलै लुक्क पाइयै जंदे, रातीं लुक्क दा नामो निशान निं होंदा। एह् केह्ड़े स्हाबै लुक्क पा दे चोर? में गल्ल तां थुआढ़ी ठीक ऐ, में माता रानी अग्गें, शंकरी देवता अग्गें इ'यै दुआ करना कि सारे स्वस्थ रौह्न, मेरी भैनां, मेरियां मातां, बजुर्ग जिन्ने बी भ्राऽ हैन। लेकिन में सना दा हा इ'नें कि मिगी गल्ल भुल्ली, जेह्ड़ा मसला ऐ, मिगी एह् सनाओ, इं'दी मिली भगत नेईं ऐ तां ठेकेदार ब्लैक लिस्ट क्यों निं होआ करदे? सनाओ ना, ठेकेदार क्यों ब्लैक लिस्ट निं होआ करदे? ठेकेदार भाई साहब जिन्ने बी हैन, सारें घाटै पर कम्म भरे दे ते उत्थै जंदे खाल्ली बजरी दा मूंह् काला करदे ते उधमपुरे औंदे उठी, लुक्क पाना कोई नाम निं लैंदा। मैंने आखेआ, शैंकरी देवते दा स्थान ही, कुसै ठेकेदारै निं बचने, जेह्का बी उत्थां लूट खसूट करियै आएगा, जेह्ड़ा अफसर बी गलत तरीके दा पैसा लेइयै आएगा, एह् सारा आने आह्ले समें च भुगतना ही। ओह् भगवान दा स्थान ही, देवतें दा स्थान ही। लेकिन प्रशासन गी में आखी ओड़ना, राज्य सरकार गी, कन्न खोह्ल्लियै सुनी लैओ, साढ़े लोक हून तुसें बर्दाश्त करने दे मूड च निं हैन, क्योंकि बड़े दिनें दे धरने प्रदर्शन चला दे, 2.5 साल दे लगातार में होई इस एरिये च धरने प्रदर्शन करदा, सड़कें दे, जानवरें दे, कोई बी इ'नें लोकें दा जेह्का बारिस निं ऐ, जेह्के चुने नुमाइंदे सब कोई चैन दी नींदरै सुत्ते। ते असें बजट समझांदे न इत्थै कि साढ़ा उधमपुर जेह्का सड़कें च नंबर 1 आवा दा ई भाई, साढ़ी ब्लैक टापिंग बड़ी तगड़ी चला दी। मिगी एह् दस्सन जेह्के मिगी इत्थै कल परसों बी बीजेपी दे लीडर जेह्के बजट उप्पर भाशन देआ करदे उधमपुर, बड़े बड़े चैनल हैं जी, बजट बड़ा घैंट आया साढ़ा, दिक्खेआ मोदी सरकार ने प्हाड़ पाड़ी ओड़ेआ। ओह् एह् प्हाड़ पाड़े तुसें दिल्ली च, जेह्का तारकोल मोदी होर अमरीका गेदे, जेह्का सप्लाई मोड़ा लेइयै ते मानसर धोड़ी मोदी साहब ने ओह् तारकोल पाया होना, जेह्का प्हाड़ पाड़ा, है नी? ते मानसर हा उप्परे जेह्का तां ओह् पाकिस्तान धोखाधड़ी करियै नुहाड़े नै पराना कांग्रेस दे टैम दा जेह्का ओह् हा, होए दा हा कोई समझौता होए दा लुक्क दा, ते ओह् घोटाला होई गेआ नी। ओह् समझौता पराना चला दा हा, मानसरै कोला उप्परे कांग्रेस दा ते ओह् हा इं'दा पाकिस्तान दा, ओह् बनी गेआ। ते जेह्का सप्लाई मोड़ा मानसर धोड़ी हा, एह् साढ़ी बीजेपी गौरमैंट ने नमां समझौता अमरीका कन्नै कीता हा ते नमां तार कोल आ दा। भाइया, सप्लाई मोड़ा मानसर धोड़ी लुक्क की निं पटोंदी? उ'ऐ डंपर चला दे, उ'ऐ बस्सां चला दियां, ते इं'दा ठेकेदारा दा एह् तर्ज तर्क रौंह्दा कि भाई बड्डे बड्डे डंपर औंदे, 16 चक्की, 18 चक्की, जेह्दी बजह कन्नै लुक्क पटोआ दी। ते एह् लुक्क की निं पटोंदी? क्या मोदी सरकार जेह्की ऐ तां सप्लाई मोड़ ज्हाज ला दे, उ'न्नै जेह्का औंदा राफेल बाह्रा ते ओह्दे ट्रक टिप्पर बस्सां लदे ते पग उत्थै जाइयै अपने मानसर मोड़ें तुआरी ओड़ने ते उत्थां उप्परे चलियै जंदे, रोड जेह्का डैमेज होई जंदा। उ'ऐ सिड़क, उ'ऐ टिप्पर, उ'ऐ डंपर, फिर एह् लुक्क क्यों निं पटोंदी? एह् साढ़ियां अक्खीं खाल्ली मिट्टी पा दे, साढ़ियां अक्खीं लेतर पा दे कि असें लोकें गी पता गै निं लग्गै। मानसरै उप्पर प्हाड़िये निं रेह्, कु'न बोलने आह्ला ऐ? बोलने आह्ला निं ऐ। अज्ज ज्हारां लोक बोलने आह्ले, साढ़े नौजवान अवेयर होई दे, साढ़ियां माता भैनां अवेयर होई दियां। इक इक दुक्किया स्हाब बीजेपी आह्लें कोला लैना असें, जेह्ड़ा साढ़े करोड़ां रपेऽ सड़कें पर लग्गे, करोड़ां रपेऽ दी लूट होई, ते जेह्का एह्दा बी जेह्की इंक्वायरी होना चाहिदी, मानसर धोड़ी केह्ड़ा तार पुल पेआ ते मानसरै कोला अग्गें जेह्ड़ा केह्ड़ा तार पुल, इ'यै लुक्क पवा करदी ऐ। लुक्क दो किस्म दी क्यों? इक अमरीका आह्ले पासै, दूई पाकिस्तान आह्ले पासै दी लुक्क ऐ, दो लुक्कां चला दियां। अगर हिंदुस्तानी लुक्कां गै न दमैं, तां फ्ही इक जगह नेईं पटोई तां दूई बी निं पटोन चाहिदी। मानसर मोड़ें लुक्क पाई तां इक हां पाई, त्रिये दिन लुक्क गैब होई दी। अच्छा, इत्त लुक्क पांदे पंचैरी मोंगरी अब्बल ते लुक्क कुत्थै पानी? में 2.5 सालें नैह्रें ला ना ते कोई लिंक रोडें च पा दी ऐ द'ऊं त्रै जगह। ते जिस दिन में प्रोटेस्ट करना तां उस दिन जाइयै पैच भरी ओड़दे। पैच भरने कन्नै लोकें दी जिंद निं बचदी ऐ। भाई साहब, कम से कम उत्थै कम्म जेह्का इक बड़ा इ'यां तरीके कन्नै करना पौना, जेह्का हानेस्टी कन्नै करना पौना, तैह्लूं ओह् खड्डे रुकने। ते अन्यथा इक अद्धी धुप्प होंदी ऐ ते लुक्क पाओ उत्थै, दुआ करेओ, कैजुअल्टी निं होऐ। में धरने पर बेही जाना, एह् आइयै अगर जिन्ने चिर अगर कोई कैजुअल्टी अगर होई ते पीएमजी डिपार्टमेंट दा एक्शन एडब्ल्यूजे रियासी सुनी लैन। बख्शना में कुसै निं ऐ, ठेकेदार धोड़ी जिम्मेदारी ऐ, साढ़ी निं ऐ। जेह्की समाज दी जिम्मेदारी ऐ, डिपार्टमेंट कन्नै होंदी, डिपार्टमेंट आह्ले कोला ठेका जनता स्हाब लैना होंदा, ठेकेदार एह् कम्म करांदा डिपार्टमेंट। बाकी एक्शन साहब, में थुआढ़े नाल पर्सनल दुश्मनी निं ऐ, लेकिन कोई कैजुअल्टी निं होनी चाहिदी। में पैह्लें दा अलर्ट कीते दा कि 302 दा मुकद्दमा दर्ज कराने असें, क्योंकि सारी नालायकी पीएमजी डिपार्टमेंट दी। जय हिंद।